आजकल सुनत तानी की प्रधानी खिलवाड़ हो गई बहो। अरे बाबू का करबे सबीरवा साचे गौले बा कि प्रधानी प्रधानवा जीत के एगो काम ना करौले बा रे बाबू। हाँ ये चाचा सुनी ल तब चपत रहला जाके खूब चिकन बिरयानी, चपत रहला जाके खूब चिकन बिरयानी, चपत रहला जाके खूब चिकन बिरयानी। अरे प्रधान अब तू गइला चपत रहला जाके खूब चिकन बिरयानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, गइल प्रधानी, तब गइल प्रधानी। कुछु ना सोचला अपने बारे में, चली गइला तू हवा मारे में। कुछु ना सोचला अपने बारे में, चली गइला तू हवा मारे में। तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, गइल प्रधानी, तब गइल प्रधानी। ए चाचा अरे का बाबू तबे जनता के बहुत उल्लू बनावत रहे हो। हाँ एकदम। जाई के खूब घूमत रहे, मस्कुल्ला मारत रहे। अरे तबे नु जनता ओकरा के देखा देले बा रे बाबू। सही कहला ये चाचा। बहुत बनवाला हो जनता के उल्लू, जनता के उल्लू बाबू, जनता के उल्लू, जनता के उल्लू भैया, जनता के उल्लू। हाँ हाँ एकदम। हर चुनाव मिलल बाबा जी के ठुल्लू, बाबा जी के ठुल्लू बाबू, बाबा जी के ठुल्लू, बाबा जी के ठुल्लू बाबू, बाबा जी के ठुल्लू। बहुत बनवाला हो जनता के उल्लू, हर चुनाव मिलल बाबा जी के ठुल्लू। नया नया माल संगे कटत रहला चानी, नया नया माल संगे कटत रहला चानी, नया नया माल संगे कटत रहला चानी। बहुत गाड़ी पे बैठा के घुमावत रहला, नया नया माल संगे कटत रहला चानी। तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, गइल प्रधानी, तब गइल प्रधानी। का ये प्रधान जी अगर ऐसा ना कइले होता तो ई दिन ना देखे के पड़त। ए चाचा अरे बोल बाबू बोल। जब तक पैसा रहे तब तक चिकन मटन अंडा खूब खात रहे अड्डा पे बैठा के। तबे तो केहू के ख्याल ना करत रहे रे बाबू, का करबे। सही कहला ए चाचा। खात रहला लाके खूब चिकन मटन अंडा, चिकन मटन अंडा बाबू, चिकन मटन अंडा, चिकन मटन अंडा भैया, चिकन मटन अंडा। पैसा ओरैते बाबू होई गइला ठंडा, होई गइला ठंडा बाबू, होई गइला ठंडा, होई गइला ठंडा बाबू, होई गइला ठंडा। खात रहला लाके खूब चिकन मटन अंडा, पैसा ओरैते बाबू होई गइला ठंडा। साथ में आइते कैला बहुत नादानी, साथ में आइते कैला बहुत नादानी, बहुत नादानी भैया, बहुत नादानी। साथ में आइते कैला बहुत नादानी, साथ में आइते कैला बहुत नादानी। तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, गइल प्रधानी, तब गइल प्रधानी। कुछु ना सोचला अपने बारे में, चली गइला तू हवा मारे में। कुछु ना सोचला अपने बारे में, चली गइला तू हवा मारे में। तब गइल प्रधानी, तब गइल प्रधानी, गइल प्रधानी, तब गइल प्रधानी। अरे बाबू हाँ ए चाचा। है सदम जखमी भी
प्रधान जी के हरला पे देखाई हो बाबू चकरियाट। अरे तो का करवा ये चाचा, उहे सब मजा मारत रहे। सही कहला, सादम जख्मी और साबिर मारवा